फिर से चालू हो गईल फुलौना देखावल भोजपुरिया में भाई। अब लागत कि नहीं बचे पाई भोजपुरिया ए भाई। अब तो गंदा गंदा फिर वीडियो बने ई फुलौना देखावला के वीडियो बने। अब पवन जब से शुरू कैले छोट होली आवल तब से शुरू कैले खेसारी लहंगमा उठावल। अब तो कलुओ के नागिन उघार हो गईल। अब तो कलुओ के नागिन उघार हो गईल भोजपुरिया ए भाई बेकार हो गईल। भोजपुरिया ए भाई बेकार हो गईल। छोटे छोटे कपड़ा पर उघार हो गईल। छोटे छोटे कपड़ा पर उघार हो गईल। भोजपुरिया बेकार हो गई भैया। फिर से अश्लील अश्लील चित्र दिखावल शुरू हो गई बा। चित्र देखत है गंदा गंदा इति इति कपड़ा पहिर के आवते रहता है भैया। बाकी अब ये कहतड़न से कि भोजपुरी विकास करता धात तोरी जात का खटिया खींचो। भोजपुरी के विनाश करके रख देना सही कलाकार। अरे छोटी छोटी कपड़ा पहिर के नाचा ताड़ी सा आ कहतन से छोट से छोट कपड़ा पहिरावतन से तामसी आ कहतन से भोजपुरी बदलत जा। मारे करे जूता से इनन के ना समझ में आ जाए।